कौन ऐसा अपने के दिक्कत आ गई कि अपने ढोरी देखावत नहीं एकदम उघार उघार हमरा खीस बरगलो से हम ढोरी देखावनी हम बार-बार बार जाई तो रउआ ढोरी दिखा दे हां तो का करिए काहे नहीं देखाएंगे ढोरी देखेंगे हां देखेंगे नहीं दिखाइए देख लो लोग इनको ढोरी कितना दिन से बनावत रउआ साल भर से बनाइले वीडियो साल भर से वीडियो बनता हां साल भर से वीडियो बनाइले अच्छा वायरल ना भइल खो ना निमन वीडियो दिखा दो तो वायरल हो गई निमन वीडियो तो बनानी तो वायरल ना होत लगा चलते ना लगा ढोरी पर एगो बना देनी तो वायरल हो गल तो लोग सवाल करत नहीं लोग दिखाइए कटोरी हां देखाएंगे नहीं देखिए ना देख लीजिए लाज शर्म भइले नहीं कितना पति देव ना बोलला काय पति देव बोलो ना कुछ कहला काथी कहे कुछ ना कहे फ्री फंड कर देला हां फ्री फंड कर देले बानी अपने तो रील वीडियो में देखैले ही बानी आ पत्रकार लोग जब पहुंचता दुआरी पर तो दुआरियों पर दिखा देला बानी देखाएंगे नहीं सापा शर्म लाज है काहे लाज है तब सवाले वैसन करम लोग तो क्रोध में काथी है योदा में तो क्रोध में बुझाई है ना क्रोध में और लोग क्रोध ना आवेला दुनिया में अपना ही के एगो क्रोध आवेला हां क्रोध में नहीं एगो महिला बानी कि अपना ही के क्रोध आवेला उतना टॉर्चर इतना ना कोई लोग से हमरा क्रोध में दिखावे के पड़ल अच्छा हां ओदा में ना कौन ऐसन बात से अपने के गुस्सा आ गेल कि रउआ ढोरी दिखा दे वही लोग साहब बोल काहे ढोरी दिखावत नहीं वीडियो में खाली रउआ ढोरिए लौकता खाली ढोरिए लौकता वो ढोरी लौकता तबे नु केहू कहता कि ढोरी लौकता लाज शर्म ना लगला लाज शर्म कथी का जब पत्रकार लोग ना कुछ बोलेला जब पत्रकार का मन बा देखेगा तो दिखा देनी है मोदी ने मोदी ने दिखा देनी हां दिखा देनी है अच्छा कोई नहीं हां अच्छा कोई कय गो बेटा बालक सुनिए एक मिनट कय गो बेटा बालक अपने के दूगो लड़का तीन गो कितना उ लोग देखत हुई वीडियो तो का कहत हुई कि तारी हम ढोरी दिखाओ ना देखला मोबाइल ना दिले तो देखम लोग दूसरों के तो मोबाइल में देख लो तो यास पड़ोस के मोबाइल में देख लो कि अपना दोस्त लोग के मोबाइल में देख ना जाला लोग कोई के घर दुआरे लो ना माने ना मानम हम साफा एकदम गर्मी में धुन जोत देला हम धुन जितने ज्यादा गर्मी होई उतने ज्यादा दिखाए गर्मी दिखाएम हम का हो गेल बा मजबूरी से हम बिगड़ल बानी मजबूरी हो गेल हां मजबूरी हो गेल बा हमरा बताओ मजबूरी बताओ मजबूरी ये बताएम से हां हमरा गर्जिया ना कमाइले हमरा लग दो पैसा हम ना कमाइले हमरा गर्जिया ना कमालो ना कमाइले साफा ना कमाइले बीमारी पे त कहां से कमाए अच्छा एकरा पहले ना कमात पहले कमात रहनी तो हमरा बाल बच्चा बाटे ओकर खर्चा के चलावेला जो गरीब आदमी बानी ना खेत कमाए के अपने माने दुकान खोल लेला बनी का खेत बाड़ी हले नहीं खेत कहां से हमनी के खाएम सब ठीक बा खेत बाड़ी बहुत लोग नहीं के एगो दुनिया में अपना ही नहीं खी आ चंपारण में एगो अपना ही नहीं खी कि अपने लगे खेत बाड़ी नहीं के बहुत लोग लगे खेत बाड़ी नहीं के आना तो रोजगार इज्जत से खाता पियता अपन तसलीलता वीडियो बनाएम वीडियो बनाएम आ सही वीडियो पब्लिक लोग देखम लोग तो जरूर अपन सुधार लेम हम अपन सब रंग ढंग हम सुधार डांसो करे नहीं का तो डांस ना करी ले बे डांस का हम मतलब उतना वीडियो बनौले बनिया वायरल अच्छा गानो गावे नहीं का गाना तनी मनी दू कड़ी के भले गावे कोई त गा दे हम तनी गा दी 2-3 कड़ी 1.5 कड़ी 1.25 कड़ी जितना होके गा दी अच्छा ठीक बा जोन गलती सही होई तन माफ कर दे हम सब माफ बा ऐसे कि अपने के ऐसन कामे करतनी महान काम करतनी महान अपने के पति देव बाड़ल महान अपने के एथी बा ठीक बा हम कर दिहला दरदिया सैया दुनु तरफ रगड़ी ले के बरफ रगड़ी ले के बरफ चुपचाप रही ठीक बा ऐसन का गाना हमारा चैनल पर मत गाई सबक कितना उम्र भइल अपने के बताई 30 बा 30 उम्र बा हां 30 बा 30 बरस के उम्र में अपने के जुनून आ गइल बा कि हम रील स्टार बन जाएम काहे ना मतलब देखो बिहारी में देबे की चकिया में डाली मैंने अब अपने सोशल मीडिया पर दुकान खोल देले बनी ये नु वीडियो के दुकान है माने ई वीडियो के दुकान माने दुकाने नु है दुकाने नु करे के बोलल जाए अब रउआ जे कथि बोलल जाए रउआ दुकाने हवे लोग नु समझता दुकाने खोल देले बनी ठीक बा हम दुकान खोल देले बनी कोनो दिक्कत बा का रउआ ना माने हम करू ना मानम हम कबू ना माने ना तनको ना मानम हम हार त मनबे ना करब अच्छा। जब बदनाम हो गई नी तो बदनाम रह सफा बदनाम हो जाए बदनाम एहू से ज्यादा एहू से ज्यादा बदनाम रह बनावत रहे मरते दम तक वीडियो बनावत रहे हां मरते दम पर तक हम वीडियो बनाएम हम छोड़म ना वीडियो एल्बम